प्रदेश म हफ्ता भर ले होवत लगातार बारिश ले कई ठन नदी नाला अभी उफान म हे। कई जगह जंगल के पानी घलो निस्तारी व्यवस्था ठीक नइ होए के कारण गांव मन म घुसे लगे हे, जेखर ले ग्रामीण मन के समस्या उत्पन्न होए लगे हे। दरअसल हमन बात करत हन मस्तूरी विकासखंड के ग्राम पंचायत खांडा के, जिहां कुछ दिन ले लगातार होवत बारिश के कारण दू ठन मोहल्ला म जंगल के पानी घुस गइस, जेखर निस्तारी व्यवस्था ठीक से नइ होए के कारण अब खांडा के दू मोहल्ला, राइस मिल मोहल्ला अउ बाजार पारा म बाढ़ जइसे समस्या आ पहुंचिस। ग्रामीण मन बताइन कि जंगल के पानी के निकासी के व्यवस्था ठीक ढंग ले नइ हो पाए ले परेशानी हमन के बीच म आके खड़ा हो गइस। खांडा के ग्रामीण मन कोलवाशरी अउ राइस मिल ऊपर आरोप लगाए हे। कोलवाशरी के द्वारा जंगल ले बोहा के अवइया पानी निकासी के नाला ला ज्यादा गड्ढा खने के कारण अब ओ पानी ह बाहर नइ जाके खांडा के दू मोहल्ला ला जलमग्न कर दिए हे। उहें, दूसर कति निस्तारी के पानी निकासी के व्यवस्था ला राइस मिलर्स वाला मन घलो रोड ला पाट के रोक लगा दिए गए हे। तो जेखर ले पानी निकासी नइ होए के कारण गांव म भरथे। कई गरीब अउ बेसहारा मन के घर घलो अब सीपेज के कारण उजड़े के नौबत आ गए हे। पानी निकासी की व्यवस्था ला राइस मिलर्स मन के द्वारा जाम करे म ए मुसीबत अब गांव वाला मन के ऊपर आके खड़ा हो गई हे। गांव के दुनों पारा वाले मन पूरा रात पानी के बीच म गुजारे हे। ग्रामीण मन कोनो तरह रतजगा करत हुए बोरा अउ राख ला डाल के घर म ही रात ला गुजारिन। अउ ए मामला के जानकारी मिलत ही तत्काल ब्लॉक कांग्रेस कमेटी के अध्यक्ष राजेंद्र धीवर ह कोलवाशरी के अधिकारी मन लंग मिलके ग्रामीण मन ऊपर आए समस्या ला दूर करे बर कोलवाशरी सड़क म पानी निकासी म पाइप लगाए बर अधिकारी मन लंग बात कहिस, जेकर ले ग्रामीण मन ला थोड़ा राहत के सांस उमन लिहिन। लेकिन राइस मिलर्स के द्वारा पानी निकासी के मार्ग ला जाम कर दिए गए हे, जेकर समस्या अभी भी बने हुए हे। इही पानी ले हरदाडीह के कई सौ एकड़ फसल पलत रहिस हे, जेन म अब पानी नइ मिल पात हे, जेकर समस्या किसान मन ला होए लगे हे। जब इस समस्या ला लेके मीडिया ह राइस मिलर्स प्रबंधन के कर्मचारी शिव जायसवाल लंग बात करिस, त उंखर कहना हे कि पंचायत के द्वारा इस समस्या बर सूचना आ हे। राइस मिल संचालक ला ए बात ले अवगत करा दिए गए हे। जल्द ही पंचायत अउ ग्रामवासी मन के समस्या के समाधान हो जाही। पूरा भर रहिसे? पानी जो गिरा हुआ है, उसे जंगल से पानी पूरा गांव में घुस गया है और घर वर टूट गया है। तो ये पहले कर व्यवस्था नहीं कर रहा है का पानी के आवे कर पहले? नहीं, एक बार जेसीबी में साफ करवा दिए रहे। का समस्या आप मन के गाँव में? यहाँ का मुख्य समस्या ये है, पिछले पंचायत के कार्यकाल में ये जो कोलवाशरी वाले हैं, ये इनको बहुत ज़्यादा, कम से कम 15-20 फीट गड्ढे करके आ दिए नाले को। इस वजह से पूरे जंगल का पानी अकाउंट होकर के बस्ती में घुस रहा है। और अभी जाकर वहाँ देखने से पता चलेगा कि दोनों मोहल्ले जलमग्न हो चुके हैं। अब मिट्टी का मकान है, वो तो पल भर में चला जाएंगे। तो 100 एकड़ का आबादी लगभग अपने हरदाडीह का पार है, जिसको जो कैनाल से पानी जाता था सिंचाई के लिए, उस पानी का आवागमन के साधन को ये जो ये क्या कहते हैं, अपना ये राइस मिल है, ये जो राजमार्ग का जो पटरी जो साइड में जो होता है ना, उसी से पानी आता था कैनाल से, जिसको पटवा करके पूरे पानी का निकासी को बंद कर दिया है। और हरदाडीह की जो लगभग 100 एकड़ का जो जमीन है, वो अकासी से तड़प रहा है। ये ना भरे रहिसे भैया। कब के? ये दे, 2-4 दिन हो गए, गाँव भरे रहिसे वत। ये दे बोरा फट्टी ला दसा दसा के एकरे हवा। कतिक पानी आत हे? ये दे, ये देती बल, ये दे टार के है। ये सारी सोई से। तो एती ले निकास नहीं, पानी एती चारों मुड़ा मोर घर में भर जाथे, घेर लेथे। चारों मुड़ा घेर के मने घर में भर जाथे। अब रात के जागथन तब पानी ला ओती छींचथन। हमारे यहाँ ये है कि हमारे जो मोहल्ला है, एमा पानी की समस्या है। पानी से कई मकान क्षतिग्रस्त की स्थिति में है। पूर्व में आप सरपंच रहे तो का करे ओकर लिए? ओकर लिए पूर्व में रहेन तो पहली से नाली में ऑलरेडी हमन के पहली से जमाना से नाली में बने बुनाए रहिस, जेकर से पानी निकल जात रहिस। ये अचानक समस्या कैसे आ गई तो? एला वाशरी है ना, वर्तमान में पिछले सत्र में एला एकदम वो के साथ गहराई कर दिस, बहुत ज्यादा गहराई कर दिस, वो बेरहमी के साथ खोदाई कर दे हे। हाँ, ये नाली ला तो ओमा पानी आए के ज्यादा ओमा वो क्षमता बन गए, तो ये तरफ वो संभाल नहीं पाते वो पानी के ओला। निस्तारी नहीं हो पाते पानी। हाँ, पानी एती वेस्टेज नहीं हो पाते वो।